दोस्तों, आज आपने बहुत अच्छी एक ज्ञान री बात सुणावां। तो आज री जको बात है, इण बात रो मेन टॉपिक ओ है मित्रों, कि देखो, इण संसार रे मायने स्त्री और पुरुष रो सात जन्म रो बंधन होया करे, रिश्तो होवे है। तो के पति पत्नी हमेशा ही प्रेम राखणो और दोनां मूं एक थोड़ो मामूली मंद बुद्धि वे नी, तो देखो दोस्तों, रीस री बात नी है। तो स्त्री ने मन में सोचणो कि भाई म्हारो पति थोड़ा विवादी ज्यादा है, तो मैं है जको हर कड़ी रे मायने हामी विवाद नी करूं तो घर में कलह नी वे। और अगर पत्नी ज्यादा विवादी वे तो पति देखे, छोड़ो, अपणो तो अब रिश्तो है, जिंदगी साथ निभावणी है, तो दोनों विवाद करन कबड्डी पाळो मांडियो की हाथ नी आया करे। तो के पति पत्नी ने कदे भी आपस रे मायने दुर्भाव नी राखणो, नाराजगी नी राखणी, कदे भी लड़ाई झगड़ो पति पत्नी नी करणो। और एक जो पत्नी ज्यादा पति हूँ विवाद करे तो वो भी अच्छो नी है, बिनो भी बहुत ही दुष्परिणाम होया करे। तो इण बारे में आपने एक बहुत ही अच्छी ज्ञान री बात सुणाऊं कि एक नागदेव और राजकुमारी री बहुत ही अच्छी कहानी है। रावजी ज्ञान गंगा स्टूडियो यूट्यूब चैनल माथे म्हारा सभी प्रेमी मित्रों रो घणे मान सूं हार्दिक स्वागत है सा। और म्हारा सभी हेताळू मित्रों ने मेलाणा गौतम चंद राव री तरफ सूं घणा घणा राम राम सा, जय माता जी री नून प्रणाम और जय महादेव री सा। तो दोस्तों, सुणो आपरे सामी आ एक बहुत ही अच्छी ज्ञान री बात। और देखो, कोई भी कहानी है नी, चाहे बात कह दो, कहानी कह दो, तो पूरी सुणनी दोस्तों, आधो अधूरो ज्ञान कोई काम रो नी हुया करे। अब अठीनू मुलेश जी, कवियां लोकां री कल्पना है। अच्छा। तो देखो, एक रामनगर नाम रो एक बहुत ही बड़ो शहर बसियोड़ो। अच्छा। अब उणी शहर रे मायने आपने कहूं, एक है जको विष्णु दत्त नाम रो एक साहूकार रेवे। रेवे। और उण विष्णु दत्त रे है जको आपने कहूं राम कंवरी नाम री है जको पत्नी। अच्छा। तो ओ भी एक देखो मुलेश जी, पहले जन्म री कह नी के कमाई हुया करे, प्रारब्ध हुया करे आदमी रा। अच्छा। कह नी विद्या ने वर नार, संपत और शरीर रो सुख, ए मांग्या मिले नी चार, पुरबले पुन बिना। अच्छा। तो देखो, चाहे भली राजा हो और चाहे रंक हो, चाहे रोड रे माथे टपरी बनायोड़ो बैठो है। अच्छा। तो किस्मत री बात हुवे कि भाई रोड रे कने एक तंबूड़ी ताणियोड़ो बैठो जको तो पति पत्नी प्रेम हूँ हंस हंसन बातां करे, प्रेम हूँ रेवे। अच्छा। और एक देशपति राजा हुवे तो मुलेश जी, बिन राजा रे और रानी रे आपस रे माई दुर्मत पड़ियोड़ी, खटपट, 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 बे कदी प्रेम हूँ बात ही करे कोई नहीं। तो ओ एक कर्म जोग री बात हुया करे। अच्छा। अब अठीनू आपने कहूं, वो विष्णु दत्त बहुत ही हूँ है जको नेचो राखणियो। अरे। पण हर बात रे मायने उणी बा पत्नी राम कंवरी कोई टेम है जको राजी मन ऊं तो बा बोले ही कोनी। अच्छा। 2 मिनट कोई पड़ोस में हेलो कर दे के विष्णु दत्त जी थोड़ा आजो, म्हारे मेहमान आयोड़ा, थोड़ी हथाई करां। अच्छा। तो के फुर्ती हूँ पाछा आजो 15 मिनट विच। अरे। अब मुलेश जी 15 मिनट री जागा जे आधो घंटो होगो वे। अच्छा। तो बड़भागण पाछो आवे जणा बगेरणा माथे जो ऊभी कबड्डी पाळो मांडने तैयार ऊभी। अच्छा। तो एड़ा ही जो न थारा माइत थाने एड़ा ही है जको शिक्षा दीन, एड़ा ही थारी माँ पैदा करिया थाने। अर म्हारा तो है जको कर्म फोड़ दिया थारे हाथे परणान। अच्छा। तो मुलेश जी, 24 घंटा पति पत्नी आपस रे माई खटपट, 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 खटपट करे नी तो बा हकरी नी होया करे। अरे। अब आपस रे माई दोनां रे प्रेम नी न आ पत्नी लड़ाई झगड़ा करे रोज ही। अच्छा। तो देखो, एक भगवान री कुदरत ही। अरे। होया 2 साल, होया 4 साल, अरे यूं करता करता 15 साल शादी ने होगा। अरे। पण कोई लड़को लड़की उण विष्णु दत्त री पत्नी रे कोई संतान हुयो कोई नहीं। अब अठीने तो है जको बांझ, अठीने वा पत्नी है जको रोज कलह करे। हाँ सा। तो जो समझदार स्त्री होई, पत्नी जो भी होई, तो बा कांई है मुलेश जी, कह दे पतिदेव मेहनत मजूरी करो, जो भी आपरो व्यवसाय हुवे, हाँ सा। वो करो। अर अगर आदमी कमाई करने नी जावे और बेफालतू रा व्यसन सीखे, उलाल फागड़ा करे, नशा करन गलत बोले, जणा तो भाई कहणो ही पड़े। अच्छा। पण हाव छोटी मोटी बात वास्ते, अर जे लोटो बटकी अठी अठी मेल दिया वे तो बात हो बड़े भागण थाने केवूं पछे बकणी हरू है। अच्छा। जको वो BBC London वालो रेडियो में चैनल लागतो ज्यूं चैनल लागे, जको भळे पाछी 2.5 घंटा पहली बंद ही हुवे कोनी। अरे सा। अर हमें भावे तो अरोग लो, मैं तुम्हारे आपरे दो होगरा बणा घी में चूर परो, अर पैकड़ बोला दो होगरा घी में, दो सब्जी में, दही में। अच्छा। अब एड़ी करकशा वे जणा बा मुलेश जी कांई काम री, बिने साथ में जीवन व्यतीत करणो बड़ो मुश्किल हो जाया करे। अरे सा। अब अठी अठी चर्चा हुणे तो लोग ही कह रहे बायड़ा, विष्णु दत्त रे लुगावड़ी बड़ी खतरनाक है। अच्छा। अर देखो बेचारा ने हावी नाल पाणी नी पीण दे। अरे। अर बड़ी जिद्दीली देखी वे तो हाव झूठो ही जे जिद कर लियो तो मुलेश जी मरे जका रा घर खान बावड़ी माथे, पण बा जे झूठी बात पकड़ ली नी तो भली मर जाणा कबूल है, पण कड़ी छोड़ती कोई नहीं। अब एक दिन आज ज्यादा लड़ी, विष्णु दत्त मन में होच्यो, वा रे भगवान, वा रे ईश्वर, देखो थे। अच्छा। मैं कांई पाप करिया पूर्व जन्म रे मायने। अरे। जणा देखो आ करकशा मिली मने। अच्छा। और उण बाद रे मायने भगवान देखो संतान ही नी दी, जाणा भाई बुढ़ापा रे माय औलाद रो सारो होया करे। अच्छा। तो औलाद ही भगवान दी नी, अर आ करकशा 24 घंटा घर में देण राखे। अरे। अब मैं तो इण हिसाब हूँ, इण कलह हूँ तो पूरो तंग हो गो हूँ। अच्छा। अर वो मन में ज विचार करे, अर अब आ कलह म्हारूं सहन हुवे कोई नहीं। एक दिन ज्यादा दबा दबी हुई, ओ देख न बोलियो, देख, मैं थने हावळूं कह दियो। अच्छा। आज मने 15-16 साल हुई है जहर घिटता ने। अरे। मैं म्हारे पिता रे एक ही बेटो। अच्छा। अर माँ बाप म्हारा संसार में है कोनी। अरे। अब जे म्हारा माँ बाप बैठा वे तो ही थूं जाणे देखे, म्हारूं तो सेवा को वे नी, फलाणो यूं एड़ी ओछी बातां करे। अच्छा। पण पारो ही थारे तो है जको रियो कोनी काम। अरे। अब दोई धणी लुगाई हाँ हुसेन भाई छड़ा हांडी न कोई घड़ा, गाय न कोई गोखी, नींद आवे चोखी। अच्छा। अब आपां दो पति पत्नी हाँ और देखां प्रेम हूँ रेवां, माळा फेरां, अरे पांच फेरवां पुन करो भगवान रे, उठे कांई ठा कांई आपांरी भूल री ही। अरे सा। पहले जन्म में कोई पाप करिया जणा, ए जको भगवान औलाद नी दी। अच्छा। और मैं तो आज तने खुली बोल कहूं कि म्हारे हाथूं तो कोई डबल पाप हुयो, जणा पहले में तो औलाद कोई नी, और दूजे में थारे जड़ी लड़ाईखोर कलहगारी लुगाई मिल गई। अच्छा। तो आ बात म्हारूं हमें सहन हुवे कोई नहीं। अब मुलेश जी और रीस रे मांय पूगो जको एक मोटो थैलो आपे हीड़ियोड़ो। अच्छा। उण थैले रे मायने आपरा धोती, कमीज, अंगोछियो, बरियान अन बे कपड़ा खाता खाता वो जमावे। अच्छा। वो देख न बोलियो, हमें रोज रोज री कलह हूँ मैं तो आई गो तंग। अच्छा। अब ज्यूं म्हारो जोग लिखियो होई, ज्यूं हमें जको भगवान मारी तो मरणो है, अर नितरी हूँ तो कठे कोई हकरो आश्रम होई, तो बा संतां री सेवा करूं, भगवा धारण कर ले। अच्छा। पण मैं पाछो लौट न आऊं कोई नहीं। अब मुलेश जी, ओ देखियो करे है ई फालतू रा गांगरा ने, ए केरा जावे। अच्छा। ओ तो रीस रे मायने घरूं भूखो न तिरो बो आपरो थैलो ले परो, अर टांक खोळा न उठूं रवाने होय। अब उठूं बेता बेता 61-62 लपू कर लिखतर कानां ऊपर कर गुद्दी रे लारा कर फटकारा बाजे है। बाजे। और मुलेश जी सुबह बेगो बुओ हो और 10 कोस माथे पहुंच। अठीने बैसाख रो महीनो, तावड़ो पड़े न तिरस लागी भाई ने हगेड़ी। अच्छा। तो एकदम उजाड़, नेड़ो नेड़ो कोई गांव ढाणी नी। अच्छा। अर उण जागा एक मोटो तळाव हो, कोई राजा महाराजा रे कोई खोदायोड़ो। अरे। आ उण तळाव री है पाळ रे माथे एक मोटो बड़, कोई 200 साल पुराणो कोई बड़ रो पेड़ हो। अच्छा। अब उण बड़ रे रूंखड़े रे नीचे जान बैठो रे भाईड़ा, देखो थे। अरे। आ करकसा घरे तो 1 मिनट ही रहण दे नी। अच्छा। अब भूखा मरतो बीर हुयो, देपार दिन आयो है, रोटी तो आगी गी, पण पाणी तो पियां लोटो भरियो। अच्छा। उण टाइम में मुलेश जी वो 10 एक मिनट आराम कर, अर परसीनो हुकाई परो। अरे। अर सीधो ही जा तळाव री तीर माथे धोबा भर भर धापन पाणी पी रियो है। पाणी पीन रियो न गर्मी रो मौसम हो मुलेश जी, बिने थोड़ो थोड़ो शरीर में आळस आयो। अच्छा। आळस आयो उणी टेम रे मायने ओ पूगो जको वो थैलो तो पेड़ रे कने मेल दियो। अच्छा। अर थैला मूं एक अंगोछियो काढ परो, अर हिणा ते दे, थोड़ी दूर देखियो, आडो पावो करां, हाथ पग दुखण लागा। अच्छा। तो मुलेश जी नींद है नी, आ हूली माथे आ जावे है। आवे। अर ज्यादा आदमी ने के नींद रे जो बस में नी होणो चाहिए। अच्छा। क्यों घणी नींद हुवे जो रोग रो घर हुवे और तोटे रो घर हुया करे। अच्छा। इने इतनी गहरी नींद आई, अर उणी टेम रे मायने उण तळाव रे एन तीर रे खने कोई एक मोटी ही बम्बी। अच्छा। जको बा बम्बी उठूं कांई है मुलेश जी, पाताळ लोक रे माई जावे, नाग लोक में। अरे। उण बम्बी रे मायनूं वासु री कुळी रो एक मोटो नाग हो, अर बो नाग बम्बी मूं निकळन आयो, आ इण विष्णु दत्त रे खने खने फिरियो पहला तो। अच्छा। तो ओ तो नींद रे माई सूतो हो। अरे। अब वो नाग पूगो जको थैलो मोटो घणो ही हो, अर बिने विष्णु दत्त रा कपड़ा रे बीचे बो तो उण थैला रे माई पाजन बैठ गयो है। बिने मायने बैठो। अब आपरो बो है जको थैलो तो हिणा ती पड़ियो। अच्छा। ए नाग जको माई छुपगो कपड़ा में, जण बो दीहे कोनी। अरे। घंटोक भर टाइम हुयो के बो विष्णु दत्त एकदम आंख खोली। अच्छा। ओहो, अठे कांकड़ में हूता रात रा शेर, चीता, नार वगैरह जरख है जो कोई आपणे मार दे। अच्छा। ओ उठ परो आंखियां मसळ, अर मुंडो बीजो धोई, दो धोबा पाणी तळाव मूं भळे पी परो। अच्छा। पाछो आ इण थैला रे कने बैठो। अरे। के मुलेश जी वो नाग हो जको इच्छाधारी नाग हो। अच्छा। वो नाग मायने आगो पाछो यो करवट पलटी। अच्छा। के वो थैलो है जो खणमण, खणमण, खणमण यो आगो पाछो यो न हलकियो थैलो। अरे। विष्णु दत्त देखियो रे बेटो, कोई न कोई जिनावर बड़गो थैले में, या तो कोई ऊंदरो है, या कोई हेळो है। अरे। अर या एक बा सकसूंदड़ी है, बा कचबच कचबच करे रात रा। अच्छा। एड़ो कांई जिनावर है, जको आन अपणे थैले में बड़गो। उण टाइम रे माई मुलेश जी, ओई देखियो बेटो, डर लागे कांई ठा कांई जिनावर हुवे, कोई कूदन माई पड़ जा। अरे सा। पाड़े कोई लकड़ियां ही, सूकोड़ी पतली पतली तड़ियां ही। अच्छा। अब एक वो तड़ी लान थैले रा कसा यूं आगा लेन हावळी यूं हंभाळे। अरे। अर के मायने बैठो भुण करियोड़ो। अच्छा। बाजे राम रड़ताळो, 6.5 फुट तो लंबो। अच्छा। अर ओ वासु री कुळी रो नाग छतर करियोड़ो, वाह, मैं तेरी दुश्मन, दुश्मन तू मेरा। अरे सा। अब मुलेश जी विष्णु दत्त देखियो, आ रा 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 रा, आपां तो नींद में हूता हा। हाँ सा। अर ओ नाग तो अपणा पैंकड़ बोलाई देतो। अरे सा। अब बोई काठो तंग हुयोड़ो 15 बरां रे मायने, उण टेम रे माय मुलेश जी बिने मन में विचार आयो। अरे। के भाई एड़ी लुगाई बिचे तो अपणा दो टुकर आपे बणाईला, बिनी होड़ ही नी हुवे। हाँ सा। चाले तुबड़क चाल पीसणो मोटो, पीसे दिए उघाड़े घात, दूर सूं डाकण दिसे। अरे। आधे माथे राखे पल्लो, अर भगत पीलो यूं केवे, एड़ी करकसा बिचे तो हाव कंवारो फटीर ही भलो। अरे। 24 घंटा कळे करे, उण बिचे तो आपरा दो टुकर आपे बणाई ले न आपरी मेहनत मजूरी करे। हाँ सा। ओ देखियो रे भाईड़ा, के नी मलूके माल दे सा बुद्धि कीजे, गुड़ दियां मर जा ज्याने विष क्यों दीजे। अरे। हमें आपां रीस रे माई घर छोड़ तो आयगा। हाँ सा। पण जे ओ नाग है थैली रे मायने, इने हम एक डोरड़ी हूँ थैली रो ऊपरू बांध दां मुंडो। हाँ सा। अर पाछा घरे जाता। अरे सा। घरे जाई परान थोड़ा राजी राजी बोलां के मैं थे तो मारूं घणा ही लड़िया हा। हाँ सा। अर हूँ रियाणो करन जावतो हो। अरे सा। पण मारे इता बरां री कमाई जको हूँ थारे बढ़िया एक तो तिमणियो अर थारे बढ़िया हथ फूल घड़ाया हा। अरे सा। जो हमें थे यूं करो, ऊंचा माळिये रे मांय जा आडो दे। हाँ सा। अर बढ़िया एकदम बे तिमणियो न पैर न बारे आजो, जो मैं देखूं केड़ा काई लागो। अरे सा। जणा लुगावड़ी तिमणिया रे लालच ऊं, क्यों लुगाई ने गहणे रो न कपड़ा रो लालच घणो होया करे। हाँ सा। बा माळिये रे मांय आडो देन मांय बड़ी जण हूँ बारूं कूंटो दे देऊं हेठो। अरे सा। थैलो खोली तिमणिया वास्ते, अर ओ वासु री कुळी रो नाग है, जको बारे निकलता ही बिने करकसा ने डसी, जको बिने डसता ही करकसा रो पापो कट जाई। तो हमें आपां आ ईज स्कीम करो, अर आज हमें इण नाग ने ले लां हाथे न पाछा घरे हाल जावां। ओ मुलेश जी, बातां रो समय बेगो ही गुजरे है। हाँ सा। अन दिन बदियो। अरे। अर एड़ो 15 एक मिनट हुजा को हो, ओ आपरे उठे गांव पूगो। अरे सा। के बगेरण कने ऊभी गो, हो, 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 पाछा आया शौकीन जी। हाँ सा। रियाणो करन जावता हनी। अरे सा। ओ मन में जाणियो, देखो थे, केड़ी करकसा मिली है, पण मारे कोई न कोई भक्ति में हीण पड़ी। हाँ सा। ओ कयो, मारी आदत है थोड़ी और। अरे। थे इत्ता घणा ही मारूं लड़ो हो, पण मने आखी उम्र, आज इत्ता बर हुया है, 4-4 आना, 6-6 आना भेळा कर कर, अर मैं एक गिड़ियाड़ी नगर उठे उण चौरी कनूं बढ़िया थारे रकमा घड़ाई हूँ। अरे। के डुलगी पलो फाटगो, काले दे बार पाड़ियो चाटगो। थाने ठा, थे तो मारूं इत्ती लड़ाई करो, अर मैं थारे एक तो 7 तोला रो तो तिमणियो करायो। अरे। अर 5 तोला रो थारे हाथां रे गजरा करायो। हाँ सा। गजरा रो कयो न बिनी राफां गुदी हुई चर चर आंगळ लार जाती है। ओ एक कायदो वे, बुरो माननी बात नहीं है मुलेश जी। हाँ सा। मतलब कहवे है कि स्त्री जाति ओढ़णो, फेरणो, खाणो, घूमणो, इण चीज रो बड़ो शौक होया करे। अरे सा। ए भाई, दाखोड़ी री मम्मी रे देखो थे, तिमणियो करायो, अर मारे तो एक काम रो ही कोनी। अरे सा। पछे कही, ओ, देखो, ओ मोदी कपड़ो आयो है। जका फदकुड़ी री मम्मी देखो, चार ड्रेसां लाई, मारे तो मैं पोर आला हागे ही फेरूं। अरे सा। तो लुगाई ने गहणे री और कपड़ा री शौक ज्यादा होया करे। हाँ सा। अब वो देखन बोलियो, यूं करो, आज थे ओ तिमणियो न बीजो न हुक्रवार बार हकरो फेर न मने बतावो। अरे। के थने केड़ो ओपे। हाँ सा। अब देखो मुलेश जी, वो विचार तो होचियो तो बिने मारणो। अरे। कायो यूड़ो। आ देन बोली, अर्धो थैली, हाँ, हाँ, यूं नी, कोई बाड़ कांटो है जको हुणे करे पाड़े, कोई बेरियां ने ठा पड़ जा। हाँ सा। ऊंचा हालो माळिये में अपणे चौबारे। अरे। चौबारा आळे कमरे रे मांय ऊंचा माळिये रे मांय जाय परा आडो दे, अर हवळ नवा कपड़ा पैर न पछे ओ तिमणियो पैर छो। अरे सा। जको थाने केड़ो जचे। हाँ सा। आ तिमणिये रे कोड ऊं मुलेश जी ऊंची माळिये में गई है। अरे। अन आडो के हम थे ही ज ऊभा, दूजे तो, हाँ, आडो दो थे, पड़दे लिछमी बसे। हाँ सा। आ ओळे आडो दे, अर रीन के ओ विष्णु दत्त बारूं हेठो कूंटो ठोक दियो है। ओ हेठो कूंटो ठोकियो ना, देखियो के कूंटो कीकर दियो, के ई दियो, थे तिमणियो फेर लो। अरे सा। अब आ तिमणियो फेरने वास्ते बिण थैली रे ऊपरूं बा डोरी खोली। हाँ सा। अर खोलतां ही मुलेश जी धेंधाड़ करन निकलियो बारे। हाँ सा। साऊं, साऊं, वो तो कालो नाग हो वासु री कुळी रो। अरे सा। अरे मांयने डाडे, बचावो, बचावो, थैली में हाप है, तिमणियो है कोनी। अरे सा। ओ बारे ऊभो कयो, हूँ काठो कायो होगो थारे दुष्टणो। अरे। अर तू 24 घंटा मारे देण ही देण राखे। हाँ सा। अब आ एकदम व्याकुल होगी। अरे। उण हाप रे डर हूँ व्याकुल होय, अर चक्कर आय परी नीचे पड़। सही है। नीचे पड़ी उण टेम रे मायने उण माळिये में एक मोचो ढालियोड़ो हो। हाँ सा। उण माचे रे पागे रे खने हारो देई परो, न वो नाग देवता बैठो। अरे। बैठो न के आ 5 एक मिनट आंख खोली। हाँ सा। वो विष्णु दत्त बारे देखियो, या मैं तो चार पांच जगह इने है जको डस गो वेला। अरे। के बा आंख खोली न के उण माचे रे हिणा हथियाड़ा पागा रे खने यूं चमक दीखणी हरू हुई। अरे। जको जाणे कोई हुरज रो टुकड़ो टूटन पड़ियो। अच्छा। आ जाणियो रे वो हाप गियो कटे न आ चमकीली चीज काई है? अरे। अब मुलेश जी वो तो चमकतो चमकतो आ उठ न बैठी हुई के उणी टेम रे मायने 5 साल रो छोटो बालक बण गयो है। क्यों वो तो इच्छाधारी नाग हो। हाँ सा। अब आ देख न बोली रे तू कुण है? हाँ सा। ओ दोनों हाथ जोड़ प्रणाम करन के, ए माताजी, मैं आपरो पुत्र हूँ। हैं? के मैं आपरो पुत्र हूँ। अरे सा। तो भाई मारो पुत्र? के हाँ, मैं आपरो पुत्र हूँ, मारो नाम है नगराज। अरे सा। अरे राजी हुई, आ रा रा रा, माळिये रो आडो दियोड़ो थैली मूं ओ पुत्र निकलियो। आ तो बात बड़ी चमत्कार री है। हाँ सा। आ आडो बचड़े हुणो वो, आडो तो खोलो। अर देखो तो खरी, आपां भगवान है जको बेटो दियो है। अरे। के है के भगवान आपां बेटो दियो है। हाँ सा। के मुलेश जी, तो ही वो तो आडो नी खोले। हाँ सा। के वो बच्चो बोलियो, पिताजी, हमें आप दरवाजो खोल दो। अरे सा। अर मार माँ ने मने जो मायने तपे, गर्मी वे, थे दरवाजो बंद कर दियो। अरे सा। वो देख के रे बेटो छोटो टाबर कठूं बोले है। हाँ सा। के एकदम आडो खोलता ही देखे तो मुलेश जी फूटरा फर्रो है, मोटी मोटी आंखियां। हाँ सा। अर गहरो गठ गोल मुंडे रो, कई भगवान कृष्ण जड़ो रूप। अरे। क्यों वो तो इच्छाधारी नाग हा। हाँ सा। ओ कयो वो आ कोई बात हुई? अरे। अरे भगवान अपने इता बरां रो बांझिया रो मेणो भंगायो है। हाँ सा। अर थे ओ जको थैली रे माई लाया, ओ अपने भगवान पुत्र दियो है। अरे सा। ओ विष्णु दत्त देख न बोलियो, आ बात दूजा ने थे कहजो मती। अरे सा। अर जे कह दी न राजा ने ठा पड़गी तो राजा कहला ओ कोई जादूगर है न कोई मंत्र करे तो मने है जो दुखी कर। ओ लड़को के पिताजी थे होच ही मत करो, हमें थाने कोई रेखा रो ही नी दे सके। अरे। मैं हूँ थारो पुत्र, थे हो मारा माता पिता। अरे। अब मुलेश जी धीरे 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 बातां रा दिन तो बेगा ही जावे। अरे। अब वो बचपनो है जको गुजरता गुजरता आपने कहूँ अठीनू 18 साल रो मगर जवान हुयो है। अच्छा। अर मुछियां फूटण लागी। अरे। एक दिन वो देखन बोलियो, पिताजी, अपने अठे कोई नेड़ो थारे गांव रे नंदी, नाला, कोई समुद्र, तालाब, बीजो कोई है? अच्छा। उण टेम में विष्णु दत्त देख बोलियो, मन में जाणी बैठो, आज आ किकर पूछे? अरे। अर ओ जको अपन ठा ई जाए कि भाई ओ तो एक नाग हो, अर इच्छाधारी नाग हो, जणा आ अपन बेटो बणियो है। अच्छा। विष्णु दत्त देख बोलियो, बेटा, काई करणो? के मने बठे जान सिनान करणो है बिन तालाब में, नंदी में। अच्छा। ए बेटा, विष्णु दत्त मन में जाणियो, ओ तालाब में तो मिलियो हो। अरे। अर जे पाछो इने तालाब में एक नंदी में ले गावां, तो पाछो तो नाग बणन हम दोई टाबर बिखर जाई, जणा आपां है जको ई बैठा रे ये। हाँ। विष्णु दत्त है जको थोड़ो बिनू बात छुपाई। अरे। देन बोलियो, बेटा, अपने अठे तो इण नगर में नेड़ो नेड़ो कोई नंदी नालो कोई तालाब है कोई नहीं। अब उणी टेम रे मांई एक दो दिन तो यू बात टालता रिया। हाँ सा। एक दिन वो कहो, पिताजी, मैं घूमने वास्ते जाऊं, तालाब रो पतो लगाऊं। अरे सा। विष्णु दत्त घरे धणियाणी ने कहो, हुणजो, थे घरे ही जो न हूँ इण छोरे रे हाथे जाऊं। हाँ सा। अर अपने ओ नगराज कोई तालाब में एक नंदी में जान पाछो नाग बण जाई। अरे सा। जको इने निगे राखणी पड़ी। हाँ सा। अब वो विष्णु दत्त आपरे उण बेटे ने ले नाग ने हाथे। हाँ सा। अर बेता बेता ओ देन बोलियो, पिताजी, ओ इत्तो बड़ो मकान किनो है? हाँ सा। तो के बेटा, ए इण नगरी रा जको राजा है, हाँ सा। ओ है राजा शेर सिंह जी रो गढ़ है। अरे। ओ के सा, मैं तो ओ गढ़ देखूं। हाँ सा। विष्णु दत्त देखियो टाबर है, जिद पकड़ लियो ना, पण लाडको है। अरे। तो मुलेश जी वो 18 साल रो मगर जवान हुयो तो इतो गोरो न फूटरो फर्रो जको इंद्र री परियां जे बिने देख ले नी, हाँ सा। तो एकर तो बांरो ही मन भटक जावे, इतो वो सुंदर हो। अरे। क्यों इच्छाधारी आवे तो। हाँ सा। अब अठीनू मुलेश जी राजा रे एन गढ़ रे कने पुगा। अरे। अर ओ जान राजा ने जो कहो, खम्मा घणी राजा साहब ने। राजा कहो, आओ विष्णु दत्त, आओ भाई। ओ कुण है भाई? अरे। के बाबजी भगवान रो, बाजरी माता रो है। अर ओ मारे एक ही लड़को है। हाँ। ओ हो, तो भाई थारे तो लड़को बहुत ही सुंदर है। अरे। बहुत ही हट्टो कट्टो। हाँ सा। अब राजा कहे रे भाई, इने कोई आसण दो, दरी बीजी बिछान बैठाणियो। अरे। राजा रे बा गढ़ री एक बा दीवार ही नी। हाँ सा। बिण दीवार मूं एक छोटो सो आळो राख्योड़ो। अरे। बिण गढ़ रे पिछवाड़े री साइड रे मायने एक राजा रे जको वो बढ़िया एक तलाई खिणायोड़ी, तळाव। हाँ सा। बिण तळाव में सिर्फ राजा री राजकुमारियां जळ केळ करिया करे, नावण करे। अरे सा। तो वो पीव ने तो काम नी लेवे। हाँ सा। और सिर्फ राजकुमारियां है जको आपरे गर्मी रे मौसम में बीमें स्नान करे न उण जळ में तिरे। अरे सा। अब अठीनूं आपने कहूं मुलेश जी, अर ओ बिण छिंद रे भीत रे मायनूं देखियो, ओ तो पछे इच्छाधारी हो। हाँ सा। ओ कह्यो रे पिताजी झूठ बोलगा। अरे। अर तळाव तो ओ रियो इण भीत रे लारे। अरे सा। अर मैं तो तळाव में स्नान करूं। हाँ सा। उणी टेम रे मायने मुलेश जी, ओ धीरे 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 उठूं उठन जावण लागो। अर विष्णु दत्त कियो, बेटा हे जावे रे? अरे सा। तो के पिताजी, मैं तो अठे ही ऊभो। हाँ सा। ओ तो उठूं धीरे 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 आंख चोराई परो, अर भीत रे एन खन्ने जाइन मानखो पलटन पाछो बो तो नाग बण गयो है। अब सर्प बण सीधो भीत रे मायनूं पार हुयो। हाँ सा। जको पार होवता ही तळाव में पूगो। अरे। तळाव रे मांय जावता ही मुलेश जी, ओ तो पाछो हागे ही मानखा रो शरीर बणगो। हाँ सा। अब उण तळाव रे मायने इण हेड़े हूं इण हेड़े ने च्यारूं मेर बो डुबकियां लगावे, तिरणो हरू हुयो। अरे। तिरता तिरता कई दूर तक बो दो घड़ी स्नान करियो। हाँ सा। उठूं फट देती रो निकळ परो, अर सर्प बण भीत मूं पार होय। अरे। अर पाछो है जको आपरे पिताजी रे कने आय। अरे। अब बो स्नान करियो जणा पाणी बोळे चढ़ियो न थोड़ो पाणी तळाव रो किदळीज्यो। हाँ सा। के बे दासियां आई निंगे करने। अरे। दासियां आइन कह्यो, राजा शेर सिंह रे एक राजकन्या आई 17-18 साल री। हाँ सा। ए ओ भाई सा, अर आज तळाव रे मायने नावण करने कुण गया? अरे। तो के आपां तो सुबह री टेम गी। हाँ सा। तो भाई सा, ओ हमें पाणी गिदळियोड़ो पड़ियो। अरे। तो के जणा कोई न कोई छाने आवे इण मांय नावण करने। हाँ सा। और मैं एक राजा री राजकन्या हूँ, म्हारे नावण करणो तळाव है, इण जगह मैं तो पक्षी पंखेरू ने आण दूं कोई नहीं। इत्तो म्हारे पिताजी रे शक्ति लगायोड़ी है। हाँ सा। पण हमें दासियां थे निंगे राखजो। अरे। दूसरे ही दिन है जको माता पिता हूँ छाने एक नजर चोराई परो। हाँ सा। अरे मुलेश जी, ओ तो पूगो, जको सीधो ही उ सर्प बण परो, उण तळाव में आइन पाछो लड़को बणियो है। हाँ सा। अब कई दूर तक जळ केळ करी। अरे। अब जळ रे मायने हिनाण बीजो कर पाछो रवाने हुयो तो जावतो दिखियो। अरे। दासियां देखन बोली, बाईसा, बाईसा, बो देखो अपणो चोर बो जा। अरे। है के वो तो रोजीना ही आवे न तळाव में स्नान करे। अरे सा। राजकुमारी देखन बोली, ए दासियां, हमें यूं करजो। अरे। थे इनो निंगे राखजो, जको 8-10 एक जणियां थे जान इने चारूं मेर दोळी फिर जाजो। हाँ सा। पछे आ जाऊं मैं। अरे। अर जे अपणू कंट्रोल में नी आई, तो म्हारे पिताजी ने कहूं जको फौज आळा आई इने पकड़। अरे। अब तीसरे दिन बा निंगे राखे दासियां। हाँ सा। अर अठीनूं ओ सर्प बणन आयो जण आवतो तो मुलेश जी देखियो ज कोनी। अरे। अब जळ रे मायने तिरणो हरू हुयो न बो पाणी खळबळ, खळबळ, खळबळ बोलणो हरू हुयो। हाँ सा। के वा दासी फदकुड़ी देखन बोली, बाईसा, बाईसा, आपरो चोर बो आई। हाँ सा। अब राजकुमारी गढ़ रे मायनूं तैयार होय, अर आया आया जिते ओ तो बारे आई परो आपरा कपड़ा पैर। हाँ सा। अर उठूं रवाने होय। रवाने होयो मुलेश जी, उणी टेम में 10-12 तो दासियां। हाँ सा। अर बा राजकुमारी देखन बोली, रुक जा, कुण है तू? रुक जा, रुक जा, नी म्हारा पिताजी थने तोप उड़ाई। ओ पाछल फोरी के राजकुमारी ने नजदीक आई। हाँ सा। अब मुलेश जी एन नजदीक आई तो राजकुमारी रे मन में जची के म्हारे पिताजी कनूं इने सजा दिराऊं। हाँ सा। अर जेल में बंद कराऊं। अरे सा। एन पांच पांवडा माथे राजकुमारी आई ने बिने नगराज ने देखियो है। अरे सा। अरे देखतां ही राजकुमारी तो घायल होय गई है। अब दोनों री नजरूं नजर मिली। हाँ सा। राजकुमारी देन बोली, छोरियां रुक जाजो, रुक जाजो, अने छेड़जो मती। हाँ सा। है के तो कोई राजकुमार है। अरे सा। अरे तो कोई भगवान रे, राजा इंद्र रे है जो दरीखाना कोई आया है। अरे सा। कोई गंधर्व राज है, कोई वरुण है। अरे सा। अब 5 मिनट तक बा राजकुमारी ऊं नजर मिलाई, जको आंख आग पाछी करी कोई नहीं। दासियां देख न बोली, ओ बाईसा, पछे ओ जातो रही न थारो हुयो कांई? अरे सा। राजकुमारी देख बोली, हमें इने सजा नी देणी। अरे सा। अगर जे ओ म्हारी बात शर्त मानतो वे, अरे। जणा तो इने छोड़ देवां। हाँ सा। अर शर्त नी मानी तो पिताजी ने कह परा अर इने जेल में बंद कराय देवां। उणी टेम रे मायने इने देन बोलिया, थारो नाम? के म्हारो नाम तो है नगराज। अरे। और थारे ज इण गांव रे मायने विष्णु दत्त नाम रा एक साहूकार है। हाँ सा। बांरो मैं लड़को। अरे। म्हारी माँ रो नाम है रामकंवरी। अरे सा। राजकुमारी मन में विचार करियो, आ रा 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 रा, वा रे भगवान, वा रे ईश्वर, देखो विष्णु दत्त रे लड़को। अरे सा। अर एड़ो सुंदर मैं तो आज तक कदी देखियो। हाँ सा। के तो शोभा सुणी कि भाई एड़ा एक राजा नल होया हा दुनिया में। अरे सा। अर एड़ा सुंदर हा। हाँ सा। अर के आज इण नगराज ने देखियो। अरे। अब आ राजकुमारी देन बोली, हुण रे नगराज, म्हारी शर्त मंजूर करे तो थने मैं छोड़ दां। अरे सा। तो बोलो सा, आपरी कांई शर्त है? हाँ सा। के चाहे कुछ भी हो, धरती उलट पुलट हो जावो, पण तू जे म्हारूं ब्याव करे, जणा तो थने माफ कर देवां। हाँ सा। अर म्हारूं ब्याव नी करियो, तो थने जको उम्र कैद री सजा दिराय देवां। ओ देख न बोलियो, सा एड़ी बात है, म्हारा पिताजी और म्हारे माताजी ने पूछिया बिना मैं कोई काम नी करूं। हाँ सा। आ लड़की देख न बोली, तो तू हमें थारे घरे जा, अर म्हारे पिताजी है जको अपने आप बात कर ले। अरे सा। आ राजकुमारी पाछी महल रे मांई आई तो आवतांई आपने केवूं है जको खाणो पीणो अन्न पाणी रा कण ले है। अब दासियां भोजन ले न आई के नहीं, थाळ पाछो ले जाओ, मैं तो भोजन नी करूं। हाँ सा। उणी टेम रे मांई राणी सा आया, आन कहो, हे बेटा, अर तू म्हारे एक ही तो पुत्री है। अरे। अर तू भोजन नी करे, जणा म्हे थारा माता पिता हां। हाँ सा। अर म्हारे जीव ने नेचो थोड़ी आवे। अरे। और थारे कांई बात है, थने कुण कांई कह दियो? अगर थारे बाबोसा ने ठा पड़ी वे, तो थने कोई अवोड़ो दियो वे, बिने हाथों हाथ फांसी री सजा दे दे। अरे सा। आ देख न बोली, माताजी, अर बाबोसा ने तो मैं कह नी सकूं। हाँ सा। एक नगराज नाम रो विष्णु दत्त साहूकार रो है लड़को। अरे। अर मैं तो ब्याव करूं तो बिणूं करूं, अर नितरी आज रे बाद में अन्न पाणी छोड़िया हूं जको म्हारो प्राण त्याग देऊं, पण दूसरो मैं तो ब्याव करूं को नहीं। राणी देख न बोलिया, हे बेटा, एक देशपति राजा री तू राजकुमारी है। हाँ सा। अर वो एक गरीब घर रो है। अरे। आ देख न बोली, माताजी, आ बात मैं नी मानूं। हाँ सा। अमीर गरीब तो देखो आपरे कर्म हुया करे है। हाँ सा। इंसान इंसान सब बराबर हुया करे। अरे। आ थोड़ी वे के अमीर है जके नी तो इज्जत हली करणी, गरीब हुए बिने हमुदा रामसामा नी करणा, आ एक मूर्खता हुया करे। हाँ सा। अमीर है तो वो आपरे घरे बिणा टाबर होरा है। हाँ सा। अर गरीब है तो बिणा टाबर भूखा रहे तो न तिरा रहे तो पालन पोषण वो गरीब ही करे, वो अमीर पछे बोरिया को पुगावे। अरे। तो माताजी, मने तो वो लड़को बहुत ही सुंदर है, पसंद आयगो, अर हूं तो ब्याव बिणूं ईज करूं, नी मैं प्राण त्याग दूं। हाँ सा। अब मुलेश जी राणी राजा आगे बात करी, राजा घणी समझाइश करी, हे बेटा, 52 रजवाड़ा है। अरे। अच्छा अच्छा राजकुमारां ने बुलाय, अर बांरे साथ रे मांय थारो ब्याव कराऊं, स्वयंवर रचाई दूं। हाँ सा। आ के म्हारी शर्त मंजूर कर लो। अरे। अर नितरी हूं प्राण त्याग दूं। हाँ सा। घणो जिद करियो, राजा मन में सोचियो, एक ही कन्या है। अरे। अब मुलेश जी उण साहूकार ने बुलायो। हाँ सा। विष्णु दत्त ने बुलान कह्यो, रे विष्णु दत्त, थारे भाई एक लड़को है नी? हाँ सा। वो जाणियो रे म्हारो लड़को कोई गलती कर दी, कांई हुयो? हाँ सा। हाँ सा, हुक्म है। तो के बिने बुला। अरे। अब राजा रे आगे उणने बुलान लेन आया न राजा हामी झांकियो। हाँ सा। अर राजा मन में ज कहे, थो बेमाता निकमी बेन कोई इने बणायो हो। हाँ सा। अरे विष्णु दत्त, ओ थारो लड़को? अरे। के सा, भगवान रो है। तो यूं कर, राजाशाही बरात बणाय अर लिया जैन म्हारे लड़की रो ब्याव थारे लड़के रे साथ में कर। अरे। है के री बारात राजाशाही होणी चाहिए। हाँ सा। और सोना गहणा री बढ़िया रकम भाव में कोई कमी मत राखजे। अरे। ओ देन बोलियो, हुकम, मैं गरीब आदमी हूँ। अर नी म्हारी इती हस्ती है, नी म्हारूं राजाशाही बरात लाईजे। अरे। आ लड़की देखन बोली, ओ माताजी, आप बाबोसा ने कह दो। अर ओ गरीब घर रो है न, इने साथ रे मांई एड़ी बातां मत करो। अरे सा। होळे बो नगराज देख बोलियो, पिताजी, होच मती करो। हाँ सा। ओ राजा तो केवे है कि भाई 100-50 री बरात लाणी है और मैं 500 आदमी है नी, एक एक हूँ बढ़न बरात में लेन आ जाऊं, थे चिंता मत करो। हाँ सा। विष्णु दत्त कयो रे बेटा, अपणो गरीब घर है, ठीक है, 12 महीना वालो धान उगो, खेती करां जणा। हाँ सा। अर यूं कोई तो धन थोड़ी है, तो थे चिंता मत करो, अर अब थे हामी भर दो। हाँ सा। विष्णु दत्त कयो, हाँ सा राजा बोलो, के आगे है जको ढमका पाछू तुररा पाछू रुपया। हाँ सा। अब अठीनूं बातां रा दिन बेगा ही जावे मुलेश जी, एक दिन आडो रियो ब्याव रे। अरे। अर ओ नगराज देखन बोलियो, पिताजी, अठी आओ थे। हाँ सा। आ देखो, अपन इने ओरी रे मायनूं आ थोड़ी नींव रखन खोदो। अरे। ए बेटा, ओ क्यों आंगणो तोड़ावे, थार मां दोरो नीपीजी। हाँ सा। इने नीचे चार चरू भरिया है। अरे सा। तो बीं में दो तो है मोहरां रा। अरे। एक है हीरा रो, एक है चांदी वाला रिपिया। हाँ सा। किने कहजो मती, अर ओ सारो ही धन थे काढ़ लो, आ बात मने पाछी पूछजो मती, थने कुण कह्यो? अरे सा। और बढ़िया राजाशाही बरात बणाओ, और अच्छा बढ़िया खुशी है जको करो। हाँ सा। अब मुलेश जी बढ़िया अच्छा एकदम राजी खुशी तौर तरीके हकरो ब्याव कर दियो है। हाँ सा। बा राजकुमारी तो बिने नगराज ने, नगराज ने देखे। अरे सा। अब बिने देखता देखता मन रे मांय विचार करियो। हाँ। ओ हो हो, मैं पहले भो रे मांय कोई अच्छी माला फेरी, पार्वती जी रा, शंकर भगवान रा कोई व्रत करिया। हाँ सा। जणा मने एड़ो पति मिलियो है। अरे सा। अब अठीनूं धीरे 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 बातां रा दिन तो बेगा ही जावे है। हाँ सा। अरे एक दिन रो समाजोग हुयो है। अरे। अर आ राजकुमारी और ओ राजकुमार है जको उठूं घूमने वास्ते रवाने होया है। अब वे घूमने वास्ते रवाने हुया। हाँ सा। अर उणी टेम रे मायने आ राजकुमारी देखन बोली। अरे। अर हे पतिदेव, एक दिन मैं थाने छुप के देखिया। हाँ सा। और थे जको छुप परा और दीवार रे मायनूं कीकर निकलिया हा। हाँ सा। जणा मने आप रे माथे थोड़ो थोड़ो शक हुयो। अरे सा। तो हमें आप यूं करो, जको अठे एक बो जादू तळाव बतावे नी। हाँ सा। बिण जादू तळाव माथे आलां, अर उण जगह आपां दोई जणा नावण करना। अरे सा। अब देखन बोलियो, ए राजकुमारी, अर कह के ज्यादा पत्नी ने भी विवाद नी करणो चाहिए। हाँ सा। आपस में पति पत्नी रे विवाद हुवे मुलेश जी, तो वो हकरो नी लागे। अरे सा। आ के चाहे कुछ भी हो जावो, पण अठूं 12 कोस माथे जादुई तळाव है। हाँ सा। बिण जादुई तळाव माथे आपां दोई पति पत्नी आलां, अर नावण करां। अरे सा। अब उठूं रथ जोताई परो मुलेश जी रवाने होगो, क्यों पछे राजा रो जवाई हो जणा राजा बेड़ो और बेड़ो मार महल बणाई दियो। हाँ सा। अब अठीनूं माँ बाप रे आगे तो बढ़िया नौकर नौकराणियां राख दी है। हाँ सा। ए रथ जोत परा न जादुई तळाव रे कने पहुंच गया है। अब कह्यो, ए पत्नी, थे है जको इण जगह थारे नावण कर लो, डुबकी लगाई लो। हाँ सा। और मैं इण जादुई तळाव रे मायने नावण करूं को नहीं। तो के चाहे कुछ भी हो जाओ, आपां पति पत्नी हाथे आया हां। हाँ सा। अर थे अठे सिनान नी करो, तो आ बात मन पसंद नी। हाँ सा। ओ देखन बोलियो नगराज, कह्यो, हे राजकुमारी, मान जा। और जे आज म्हारे साथ में विवाद करियो, तो थारी जिंदगी खराब हो जाला, आखी उम्र रोणे रे अलावा थाने कुछ नी मिलेला। हाँ सा। आ कह्यो, क्यों? तो म्हारूं थे विवाद मत करो। अरे सा। और जे मैं इण पाणी रे मांय बड़ियो इण तळाव में, तो पाछो थारो म्हारो अपणो कदी हाथ हुवे कोई नहीं। आ के मैं नी मानूं, थे बहाना बणावो। अरे। अर आज इण तळाव में तो आपने नावण करणो ही पड़े। अरे सा। तो घणी समझाई, देखो मुलेश जी, घणो विवाद करे पत्नी, वो काम रो नी हुया करे। अरे सा। अब ज्यादा विवाद कर, अर आ तो पकड़ हाथ पति देव रो, अर सीधो तळाव रे मांय धक्को दे दियो है। धक्को देवता टेम लागी। अरे मुलेश जी, ओ तो है जको हागे ही नाग रो रूप बणियो। हाँ सा। अर नाग रो रूप बणता ही मायने कोई हजारों री संख्या में नाग आयोड़ा हा। अरे। उण जळ रे मांय लुकियोड़ा हा। हाँ सा। बे सारा ही नाग है जको बस में कर परो अर इण नगराज ने सीधो ही पताळ लोक रे मांय ले गया है। अब वो तो गायब होगो। अब चिंटू जी, बा राजकुमारी बारे ऊभी ऊभी पछतावो करे। अरे सा। अरा रा रा रा, जे पतिदेव हूं मैं जिद नी करती तो आज वो दिन देखणो पड़तो को नहीं। अब बा घणी दूर तक बिलाप करिया। अर उण टेम रे मांई बो रथ आळो सारथी रथ जोत परो न बो कह्यो, हमें कंवराणी सा, हालणा में फायदो है। अरे सा। अब पाछा आपरे नगर में पूगा, सीधी आपरे पिताश्री कने गी, बाबोसा, थारा जवाई तो पाणी रे मायने, अर बे तो कांई ठा कांई रूप बणान गायब होय गया। अब घणा ही उणां पिताजी देन बोलिया, बेटा तू इता विलाप मत कर, अर मैं जवाई सा रो पतो लगा। पतो लगा। अर बा सासू सुसरा कने गी चिंटू जी, पण कह नी, कर चूकी कुएं पड़ी, काढ़ सके ना कोई, तर तर भींजे कामळी, पछे तर तर भारी होय। होय। अब हाऊ होरा ने कह्यो, अर सासू देखन बोली, हे बेटा, थे एक राजा री राजकन्या हो, और मैं आगे थारे सुसरो जी हूं पहला विवाद करती, अर इतना साल मैं पति हूं विवाद करियो, तो म्हारे घर में कदे फायदो हुयो कोई नहीं। तो मैं म्हारी आदत सुधार ली ही। अरे बेटा, थे क्यों जिद करियो बिने के इने अपने जको तळाव रे मांय स्नान करणो पड़। करणो पड़। वो जादुई तळाव हो। अरे बेटा, हमें केवणो हूं कांई वे, हमें राम जाणे, वो नगराज कांई ठा कठे ही है। कठे ही है। उणी टेम रे मांय आ देखन बोली, ए सासू जी, अब थारे आगे दास दासियां है, थाने वो गढ़ बणान दे दियो। दे दियो। मैं तो अब इणी जागा हूं रवाने होऊं, जको कठे बावनी उजाड़ जंगल रे मांय राम कुटिया बणा अर बैठी माळा फेरूं। फेर। मैं तो म्हारी आखी जिंदगी है जको म्हारे पति री याद रे मायने और माळा फेरूं, बाकी संसार रो कोई भी पुरुष बड़ो है जको तो म्हारे पिता समान है, अर छोटो है वो म्हारे भाई और बेटे समान है। अर जे भगवान रे घरे न्याव हुवे तो म्हारो कांई कसूर हो, मैं इतो पतिव्रता रो नेम राखूं और मैं आपरे पुत्र नगराज रे अलावा दूसरे रे हामी मैं कदी बुरी नजर झांकियो को नहीं। अर मने राम जी आ सजा क्यों दी? क्यों दी? अब मुलेश जी, घणी बिने समझाइश करी, उणां पिता राजा, हाऊ होरा सब कह्यो, पण बा के नहीं। मैं तो जिण दिन म्हारा पतिदेव मिली तो पाछी आऊं, नितरी पहाड़ रे मांय बैठी मैं तो माळा फेरूं, अर इण गृहस्थ रे मांय पाछी मैं तो आन ऊभी रहूं कोई। अब उणी टेम रे मांय चिंटू जी, बा तो उठूं उळबाणे पगां रवाने हुई है और मोटा मिणियां री माळा ले ली। सियावर रामचंद्र की जय, ओम नमो शिवाय, ओम नमो शिवाय, ओम नमो शिवाय। भगवान महादेव री भगत थी। अब उठूं बहता बहता 20 कोस माथे घणे घणा भाकर न बीजा न हा पहाड़ी एरियो हो। अब एक छोटी सी भाकरी रे कने आ तो जाय परी, अर उण जागा राम कुटिया बणा, अर आपरी बैठी नदी रे किनारे, जो पाणी री तो समस्या ही कोनी। अब उणी टेम रे मांय चिंटू जी देखो के हाचे मन राचे है। आ तो एक हीज लगनी लगाई, 8 पैर 64 घड़ी और 12 महीना तक आ तो अन्न पाणी त्यागन कर दिया, भोजन ही नी करियो। और ओम नमो शिवाय, ओम नमो शिवाय, ओम नमो शिवाय रो जाप जपे है। अब ओ जको उण जादुई तळाव रे मायने बड़ियो हो नगराज, अर बो नाग बण बिने तो पताळ लोक में लेगा। जणा बिने कांई चिंटू जी, दो है जको नगवंतियां, दो पत्नियां ही। हमें तो आपरे नाग रूप रे मायने पताळ में रेवे। अर उणे जको दोनों नागणियां रे बच्चा भी हा। जण ओ तो आपरी पत्नियां कने रेवे, अर अठे आवनो बिल्कुल ही बिने बंद कर दियो। बंद कर दियो। अब अठीनूं भगवान री एड़ी कुदरत होई चिंटू जी, बा तो कुटिया बणायोड़ी बैठी ही। बैठी। अर बिनूं 5 कोस दिखणा दे साइड रे मायने एक मोटी ही नंदी। हाँ। अब बिण नंदी रे किनारे एक बम्बी बणियोड़ी, बिण बम्बी रे मायनूं आपने केवूं रोजीना ही चिंटू जी, के 20 तो कामदार बण परान आवे, हाँ, और एक बांरो राजा। राजा। ए 21 जणा है जको बिण पाणी रे मांयनूं बारे निकळे, अर आवतां ई कई तरह री मिठायां न भोजन न कपड़ा न पैसा न बे लेन आवे। जको जिता भी याचक वे दान लेवणिया बांने और गरीब गुरबा ने भोजन कराई परोन सबने दक्षिणा देवे। देवे। और के भाई कोई संत महात्मा और जो भी विपर है दान लेवणिया वे, बे एक एक मोहर ले लो और बढ़िया भोजन कर लो। अब कोई ने तो रिपियो रिपियो रोकड़ देवे, कोई ने 2-2 रिपिया देवे, अर पंडितां ने बीजी एक एक होने री मोहर देवे। अब उण जागा चिंटू जी वो रोजीना ही आवे, अर धर्म करणो हरू करियो, पताळ मूं तो नाग बणन आवे। आवे। अर बिण नंदी रे जळ में आवता ही बे 21 जणा ही पाछा आए, जको सुंदर पुरुष बण जावे। बण जावे। अठीनूं कांई करियो चिंटू जी, भगवान महादेव री कृपा हुई और एक है जको आपने क्यों एक महात्मा हा। हाँ। तो बे महात्मा रस्ते रस्ते बेवता अर कोई दुष्टी पापी हा, एड़ा घणा ही वे पाप छिपावणे वास्ते। हाँ। तो एक महीना 2 महीना री कोई एक छोटी लड़की ही, ही। बिने झाड़ियां रे मायने एक दुपट्टे में पलेट अर उठे कांकड़ रे माय छोड़ बा दुष्टण कोई उणी मां जाती री। जाती री। अब बा पाप छिपावणे वास्ते उण बच्ची ने है जको मारणी चावती ही। अर अठीनूं बे महात्मा गिरवर दास जी नाम रा हा, बे चिंटू जी महात्मा उण बच्ची ने देख ली। देख ली। अर वा बच्ची फिड़ाई फिड़ाई कूकण लागी। महात्मा देखियो, आ रा रा रा, इण कांकड़ में आ बच्ची कठूं आई? बिण बच्ची ने महात्मा 12 साल पहला है जको आपरे खने राखण लागा। लागा। अर कठे भगतां रे घरे जावता न कहता, इण बच्ची ने थोड़ो दूध पाओ। पाओ। अब चिंटू जी बा बच्ची 12 साल री हुयोड़ी बा महात्मा ने बा लादो ओळखी। लादो ओळखी। अब बा बच्ची और महात्मा उण नंदी रे किनारे आया, अर ओ नागराज है जको इंसानी रूप बणियोड़ो, अर हगळा ने वो दान देवे न भोजन करावे। करावे। उण टाइम में महात्मा कह रे, भाई म्हारे साथ में एक बच्ची है और एक मैं साधु हूँ, जको म्हारे कपड़ा लत्ता आगे सर्दी रो मौसम आवे, कोई चादरां बीजी। जणा चिंटू जी वो है जको दो तो मोहर दी महात्मा ने, अर दो ही मोहर दी बिण लड़की ने। अरे सा। अर 5 रुपया चांदी आळा हा जको बाने दे दिया। अरे सा। अच्छी तरह भोजन करा। उण बाद रे मायने बे पाछा उण पाणी रे माय बड़ता, अर पाणी में बड़ता ही बे 21 जणा ही उण माय गायब हो जावता। अरे सा। महात्मा हामी बैठा बैठा वो चमत्कार देखियो कि ओ हो हो, ओ राजकुमार है जको देखो आपां ने केड़ा तो भोजन कराया। केड़ा भोजन कराया। अर दान दक्षिणा मोहरां दे, अर हमें 21 जणा ही ए बड़िया इण माय पाणी में। बढ़िया। जको पाछा गायब होगा। गायब होगा। वो महात्मा उठूं रवाने हुयो, बेता बेता है जको चिंटू जी, जठे बा राजकुमारी कुटिया बणान बैठी नी। हाँ। उण जगह बा हाथे 12 साल री लड़की, अर बे महात्मा जी आ बैठा है। अरे सा। वे देख बोलिया, रे भाई, इण राम कुटिया में झोपड़ी में कुण है? के बा राजकुमारी बैठी मायने, बा ओम नमो शिवाय, ओम नमो शिवाय, बा ओ हो हो, आई गुरुवर। महात्मा ने देखिया, जण महात्मा को नमस्कार करी। करिया। अर महात्मा पूछियो के बेटा, मैं न म्हारी आ बच्ची अठे रात रुकणा चावां, अर अब दिन रो बदाण होगो। आ देख बोली, बापजी, संत समागम हरि कथा तुलसी दुर्लभ दोय, सुत द्वारा और लक्ष्मी है पापी के भी होय। होय। तो संत महात्मा रा दर्शन तो बड़ा दुर्लभ है आप जैड़ा रा। अर आप रेवो और जैड़ी होय जैड़ी मैं आपरी सेवा करूं। कर। अब चिंटू जी महात्मा बैठ न समाचार पूछिया, ए बेटा, तू कुण है न कठूं आई न अठे बैठी है? आ इण आंखियां रे मांय आंसू आयगा। आयगा। महात्मा कहो, बेटा, मैं बात में नी समझियो, कांई कारण है? आ देखन बोली, महात्मा जी, म्हारे में तो एड़ी हुई है के सेर सेर सोनो पैरती, मोतीड़ा मरती भार, घड़ियक झोलो लागियो और होगी मैं घर घर री पणियार। पणियार। है के बाबजी, मैं एक रामनगर राजा री है जको राजकुमारी हूँ। और म्हारो पति है जको एक विष्णुदत्त नाम रा साहूकार, बांरो लड़को म्हारो पति हो। और एक दिन म्हारी एड़ी अकल निकली, मैं विवाद करियो पति हूँ। करियो। अर गुरुजी, उण जादुई तळाव रे मायने माडे ही बाने सिनान करने वास्ते मैं धक्को दियो। दियो। जको राम जाणे म्हारे पति देव कोई ठा कठे गायब होया, उण पाणी रे मायनूं निकळन पाछा बारे आया कोई नहीं। केड़ा हा बेटा? के बहुत ही सुशील सुंदर हा। हाँ। और बांरे जठे आपां तिलक लगावां नी लिलाड़ में, उण जागा नाग री फुण मंडियोड़ी ही। है के बांरे नाग री फुण मंडियोड़ी ही लिलाड़ रे मायने। महात्मा जी दृष्टि लगाई रे भाईड़ा, आज सुबह जको राजा आपां ने भोजन करायो, दक्षिणा दी नी, बिण राजा रा ऐलान आ राजकुमारी बतावे है। अब चिंटू जी उण टाइम महात्मा कह्यो, भाई किस्मत तो थारा काम दे ही। दे। पण बेटा अबे तो रात है, सुबह दिन उगे म्हे ही अठूं रवाने हो जावां। हो जावां। तू यूं करजे, उण सुभद्रा नदी रे किनारे जाती रहजे। जाती रहजे। बठे रोज के एक वो राजा आपरा संतरियां रे हाथे आवे, गरीबां ने भोजन करावने। करावने। मने होळे आना म्हारी आत्मा कहे थारो पति बोई है। बोई है। अब बे हेलाण बताया जणा चिंटू जी इने विश्वास होगो। होगो। दूसरे दिन उठूं बेगी 4 बजिया रवाने हुई जको बैठां बैठां 12 बजी ने नंदी कने पहुंच। अब नंदी रे एन किनारे झाड़ी रे लारे लुकन ऊबगी। लुकन ऊबगी। अब चिंटू जी उण पाणी रे मायनूं बे निकलिया वो नागराज, क्यों तो इच्छाधारी नाग हा। हाँ। अर बिने साथ रे मायने 21 नाग बळे जो बे मानखो बणियोड़ा। बणियोड़ा। ए हगळा ही बारे आन लोगां ने हेलो करियो, लो भाई भोजन कर लो, दक्षिणा ले लो। ले लो। के चिंटू जी बोली हेंदी लागी, आ राजकुमारी राजी हुई। अरे वा रे महात्मा जी, वा रे महात्मा जी, म्हारे पति हूँ मिलाई दी मने। मिलाई दी। ओड़ी टाइम में एकदम जाय, अर वो नगराज अपूठो ऊबो हो, अर जान हाथ पकड़ियो चिंटू जी। पकड़ियो। अर हाथ पकड़ियो, नगराज हामी झांकियो, नजर नजर मिली ना एकदम इने खुशी रो ठिकाणो ही रियो कोई नहीं। अर आ देख बोलियो, पतिदेव थे मने छोड़न जाता रिया। और आज इतो टाइम होयो है, मैं तो थारी याद रे मायने अन्न पाणी छोड़ दिया। छोड़ दिया। अर आप गया कठे? गया। ओ देखन बोलियो, ए पत्नी, काई केऊं? अर थे म्हारूं विवाद करियो, मैं थाने मना करी के थे मने इण जादुई तालाब रे मायने माडे मत धकेलो। मत धकेलो। और थे विवाद करियो के नहीं, अठे थाने सिनान करणो पड़ी, जणा ओ थान में दुख पड़ियो। दुख पड़ियो। उण टेम रे माय आ तो बिना दोई पग पकड़ परा अर कह दियो, हे पतिदेव, म्हारे ऊपर पाव रखन भली जाता रो थे, बाकी जे मने हमें छोड़न गया तो हूँ तो 1 मिनट जीवती रहूं कोई नहीं। अब उण टेम रे मायने चिंटू जी ओई विचार में पड़गो। अब चिंटू जी आ राजकुमारी बड़ी प्रसन्न हुई मन में के भगवान म्हारी है जको लाज राख दी। राख दी। ओ नागराज देखन बोलियो, ए राजकुमारी, अब है जको थू म्हारूं वो वठे विवाद करियो, जणा मैं पाछो नागलोक में रेवण लागो। अर अब थने पूरी सच्चाई बताऊं, मैं एक पताल लोक रो इच्छाधारी नाग हूँ। नाग हूँ। तो पताल लोक रे मायने नागणियां म्हारे दो पत्नियां है। दो पत्नियां। है के म्हारे दो पत्नियां है और आ तीजी पत्नी तू अठे मरतू लोक रे माय मानखो है म्हारी। मानखो। तो अब यूं है कि हमदो तो 24 घंटा तो मैं थारे कने नी रह सकूं। नहीं रह। जणा आ देखन बोली, हे पति भगवान, आप अगर म्हारे कने नी रिया तो मने तो प्राण तजणो पड़ी। तजणो पड़ी। अब उणी टेम रे मायने आपस रे मायने आ रे वार्ता चाले। चाले। जणा ओ नागराज कह्यो, बे हाथला जिता भी हा बाने कह्यो, थे आने सबने भोजन कराओ, ए आयोड़ा जिता भी याचक जका ने। और मैं ने राजकुमारी कोई बात करां। करां। अब एक मोटो ताड़ रो वृक्ष हो, बिण नीचे ऊबन ए दोनों आपस में बात करे है। करे। और उणी टाइम ऊपर तोता न मैना बैठा हुणे। बैठा। हुणे उण टाइम रे मायने जको ओ नागराज देखन बोलियो, हे राजकुमारी, थारे न म्हारे विधाता रे घर रा लेख लिखियोड़ा जणा आपणो ब्याह हुयो। हुयो। अर उण बाद में आपणे वियोग लिखियोड़ो, जणा थे माडे जिद करन मने तळाव में स्नान करणो कह्यो। कियो। और अब जे मैं पाछो नागणियां ने जाय पताल में जवाब नी दियो, तो नाग लोक हूँ फौज आई, सरप ही सरप जको पूरी दुनिया ने दुखी कर दे। कर दे। तो अब मैं दिन दिन तो थारे खने रेऊंला। और सिंझिया बांधिया रे बाद रे मायने एक घड़ी रात हुवेला, उण टेम में सीधो ही मने सरप बण अर पताळ में जाणो पड़ी। तो कारण कांई के बे ही म्हारी पत्नियां है जको नागलोक रे मायने, अर तू ही म्हारी पत्नी है। तो कोई जोग संजोग हो जणा आपणो ब्याव होगो, बाकी म्हारी जकी पताळ लोक में पत्नी है, बिने छोड़ दूं अर थारे कने रेवण लाग जाऊं तो राम जी रे घरे मने ठोड़ मिले कोई नहीं। और थने छोड़ अर पताळ लोक में जातो रूं तो तू म्हारी याद रे मायने भुगत भुगत न प्राण तज देवे, तो आ ई बातड़ी बैठे कोई नहीं। अब मैं तो दो ही साइड रे मायने है जको दुख रे मायने पड़ियोड़ो हूँ। पड़ियोड़ो। आ लड़की देख न बोली, हे पति भगवान, दिन दिन तो आप म्हारे खने रेवो? तो के हाँ, परभात री टेम हूँ लगा और सिंझिया री टेम तक तो मैं थारे खने रेऊंला। अर इण बात रो अगर किने दूसरा ने पतो लागो, अर म्हारे माता पिता ने जे हमें ठा पटक दी, तो ठा पड़ता ही है जको मैं नाग बण पताळ में जातो रेऊं, पछे थारे कने पाछो आईजे कोई नहीं। अर या म्हारी मरतू हो जाई, तो अपणो जोड़ो बिछड़ जाला। हाँ। उण टाइम में आ देख बोली, हे पति भगवान, आज तो अब दिन रो समय है, अर आप हमें पाछा हालो जको आपरा माताजी न पिताजी न आपने देख न बहुत ही प्रसन्न होई। होई। अब चिंटू जी उणी टाइम रे मायने उठूं रथ जोताई परो, अर राजकुमारी अर वो नागराज है जको पाछा रामनगर रे मायने आय गया। आया न माता न पिता बड़ा राजी हुया, काग उड़ावता, हे भाई भगवान एक ही पुत्र दियो चमत्कार हूँ, अर वो ही है जो कठे गायब होगो। गायब होगो। अब इने देख न बोलियो, म्हारे माता पिता ने ठा मत पटकजे। ठा मत पटकजे। अर जे पड़ोस रे मायने ठा पड़गी, तो प्रथम तो मैं खत्म हो जाऊंला, अर नितरी पाछो मैं मानखो कदी बणूंला कोई नहीं। अब चिंटू जी अठीनू धीरे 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 समय बदीतमान हुयो। हुयो। बारे जको विष्णु दत्त जी रे पड़ोस रे मायने एक रायली बाई बड़ी चुगलणी ही। बा रायली बिने ही कांई मकान हो, मोटो माळियो हो, विष्णु दत्त जी रे हैं जोड़ा जोड़। जोड़ा जोड़। जणा उण टेम रे मायने जको दिन दिन तो वो नगराज रेवतो पत्नी राजकुमारी कने। रेवतो। अर रात होता ही चिंटू जी, वो एक माळिये रे मांय बारी राखियोड़ी। अर बिण बारी रे मायनू है ज्यूं पार होतो नाग बण। हाँ। जको सीधो ही पताळ लोक रे मांय जाय परो। बे नाग लोक में इच्छाधारी नागणियां ही नी बिणी पत्नी, हाँ। बांरे खने जातो रेवतो। जातो रे। अब चिंटू जी धीरे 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 समय बदीतमान होतो गयो। होतो गयो। एक दिन बा पड़ोसण रायली बाई सिंझिया बीजी कर अर माळिये में चढ़ी अर के उठूं बो बारी मूं नाग बण नीचो उतरण लागो। उतर। अर के चिंटू जी बा पड़ोसण रायली के रे हाप आयो, रे हाप आयो, यूं कर परो। अर आपरा छोरा ने न पड़ोसियां ने बुलाया, जको आई परा उण हाप ने मार दियो। मार दियो। अर होटा हूँ न बाटा हूँ न किचर परो, अर बिनो हमूदो ही पापो काट। अब बिने मारियो, अर मारता ही है जको बो तो पाछो उण सेठ रो बेटो साहूकार रो वो नगराज हागे मानखो बणगो। बणगो। अर अठीने चांदणो लालटेण लान देखियो न केवे, हे, एलो इदूर तो नाग हो, अर हमें जको मानखो बणगो, अर विष्णु दत्त जी रे बेटा ने थे मार दियो। मार दियो। अब गांव रे मायने हल्लो मचियो, अर उणी टेम रे मायने इण राजकुमारी ने ठा पड़ी। राजकुमारी महल मूं नीची उतरन गई, अर हाय त्राय मचाई। मचाई। उण टेम में राजकुमारी कहे, रे भाई, एड़ा दुष्ट ई कुण हा? जणा में राजा रे डर हूँ बे हगळा ही नटगा। नटगा। के भाई, वो तो राजकुमार है जको ऊपरूं डागळा हूँ नीचो पड़ियो है। नीचो पड़ियो। आ देख न बोली, म्हारे इण पति ने ऊंचाई परो अर महादेव रे मंदिर में ले लो। ले लो। गांव रा कह्यो रे, हमें इमें तो प्राण ही है कोनी। है कोनी। जणा चिंटू जी, उठूं बिण राजकुमार बो जको नगराज नाग हो नी, हाँ। बिने महादेव रे मंदिर में ले जा। अर आ राजकुमारी प्रण लियो, हे भगवान शिव पार्वती कैलाशपति, अर अगर जे आज म्हारी है जको प्रतिज्ञा पूरी नी करी, म्हारे पति ने जे जीवतो नी करियो, तो थारी मूर्ति रे आगे सर फोड़ फोड़ अर मैं म्हारो प्राण तज देऊं। तज दे। अब उणी टेम में एक ही लगनी लगाई, हे माँ पार्वती, हे शिव शंकर, अर आखिरी रे मायने आ उने भीतर हूँ बछेड़ा खावण लागी। खावण लागी। अर भगवान शंकर देखन बोलिया, पार्वती, म्हारे तो संसार रे मायने कई हजारों री संख्या में भगत है। भगत है। जद पार्वती कह्यो, ए बाबा, आ सच्चे मन ऊं आ पतिव्रता रो नेम राख्यो, देखो कित्ती सत माथे बेवनाणी है। बेवनाणी है। और आ जको राजा री लड़की है, आ हमज हामी उण दिन हूं लगान पराये पुरुष रे हामी कदी हंसन बिने दांत नी बतायो। नहीं बतायो। पल्लो बीटणो तो घणी बात वे, पण पराये पुरुष रे हामी कदी आ मुस्कुराई कोनी। इत्तो आ नेम राखण वाली सती है, पतिव्रता नेम राखण वाली है, तो इण पति ने जीवन दान देवो। अर नितरी बाबा, हूँ तो आपरो साथ छोड़ परो, अर अठूं है जको पाछी म्हारे उज्जैन जाती जाऊं। अब शिव पार्वती दोनों ही है जको एक तो साध्वी और एक ऋषि रो रूप धारण करन आया। आया। अब प्रकट होया न अठीने गांव रा हगळा ई देखे, अरे महात्मा जी आया, अरे महात्मा जी आया। आया। भगवान शंकर महात्मा बणियोड़ा आय, अर नगराज रे उण सिर माथे हाथ धरियो, हाथ धरन कह्यो रे बेटा खड़ो हो जा और थारी पत्नी थारा माँ बाप न विलाप करे। करे। इतो कहता ही चिंटू जी वो नगराज एकदम खड़ो होय। अब वो नगराज खड़ो होयन वो कह्यो, हे बाबजी, अर आप मने जीवित करियो, पण तो भी आज म्हारे दुविधा है। दुविधा है। अर अठीनो आ राजकुमारी देन बोली, बाबजी, आप पधारिया न हमें ओ रात आलो दिन आलो म्हारो दुख रह जाई। रह जाए। जणा उणी टेम रे मायने शंकर भगवान महात्मा बणियोड़ा कह्यो, ए भाई नगराज, एक तो नाग रो चेहरो बणाई परो, अर एक तो गळे में फूल राखणो पड़ेला थने, और हाथ रे मायने एक अंगूठी राखणी पड़ेला, नाग रो चेहरो मंडा। हाँ। और एक नाग रे चेहरा रो फूल गळे में धारण करणो पड़ी थारी पत्नी ने, और एक नाग रो चेहरो बणाय अंगूठी पहरणी पड़ेला। पहरनी पड़ेला। ए दोनों पति पत्नी थे नाग रा निशान राखजो। अर जा, आज मैं थाने वचन देऊं, थारी जकी पत्नियां नागलोक में रेवे, बाने एक दूसरो नगराज ए जको बणान बारे भेजूं मैं। भेजूं। अर तू इण जगह थारी पत्नी कने रेजे और माता पिता री सेवा करजे। करजे। और ओ गळे में दोई पति पत्नी रे नाग रो फूल है, ओ कदई थे गमाजो मती, खोलन मती मेलजो। और थारी जिंदगी रे मायने कदी दुख आवे कोई नहीं। जणा चिंटू जी भगवान महादेव री कृपा हुई और देखो उण राजकुमारी रो पतिव्रता रो नेम कितो मोटो हो। अर किती बा सत माथे री जकना मृत पति ने है जको भगवान ने आन जीवतो करणो पड़ियो। जीवतो करणो पड़ियो। तो इण वास्ते आ बात सुणना हूँ चिंटू जी ओ ज्ञान मिले। ओ ज्ञान। के एक तो पति पत्नी कदई आपस में विवाद करन घर रे माई दाता किसी लड़ाई झगड़ो नी करणो। नहीं करनो। और एक पति पत्नी प्रेम हूँ रहणो और परायो पुरुष बिने पत्नी है जको समझणो भाई और पिता न बेटे समान। और आदमी ने पराई स्त्री वे बिने बड़ी सो माँ और छोटी सो बहन बेटी समझणी और आपस में प्रेम हूँ रहणो, सात जन्म रो रिश्तो हुया करे। रिश्तो हुया करे। तो देखो बा राजकुमारी विवाद करियो, जणा चिंटू जी ओ इतो दुख पड़ियो। दुख पड़ियो। घणी बा ही सत माथे बेवनाली, पण बा गलती करना हूँ विवाद करियो, जणा ओ इतो मायने बिजोग पड़ियो। अर पाछी शंकर भगवान री कृपा हुई, जणा एकदम बे राजी होय जा। आ कहानी है जको श्रोता ने हुणाई। जणा देखो महादेव री मेहरबानी हुई और वो नगराज और बा राजकुमारी दोनों ही है जको आपरा घरे गया। अर आपरे पिता विष्णु दत्त जी और माता राम कंवरी री है जको बहुत ही अच्छी बुढ़ापा में सेवा करी। और उण नगर रे मायने पहले नंबर राजकुमार बाजियो और उण राजकुमारी रे पिता रे पुत्र हो कोनी, बा एक बेटी जी। तो चिंटू जी वो रामनगर रो राजा हो जको बिण नगराज ने बणायो। बणायो। और बारे दोनां रे गळे रे मायने बे सर्प रो चिन्ह बणाई परो, अर गळे रे माय बे फूल और एक एक अंगूठी पहरियोड़ी राखता। राखता। इण प्रकार विद्वानां कनूं म्हारे बात सुणियोड़ी जो श्रोता रे आगे पेश करी। और अगर इण बात रे माय किणी प्रकार री भूल चूक त्रुटि वे तो मैं आप सब लोगों क्षमा चाहूँ सा। और आ बात आपने केड़ी कांई लागी जो कमेंट कर कहीजो सा। और बोलो श्री शंकर भगवान की जय हो।